जिला जेल कबीरधाम म एक बंदी द्वारा फांसी लगा के आत्महत्या कर लिए जाए के मामला आघू आए हे। सूत्र मन के अनुसार ज्ञान सिंह उर्फ गिन्नू पिता समारू बैगा निवासी तरेगांव जंगल अपन पत्नी के हत्या के आरोप म जिला जेल म विचाराधीन बंदी के रूप म रहिस। मृतक के साथ जेल बैरक म साथ म एक और बंदी रहिस, जेकर पेशी म जाए के बाद ज्ञान सिंह बैगा अकेला पाके अपन लुंगी ले फांसी लगा के अपन इह लीला ल समाप्त कर लिस। घटना के बाद अपर कलेक्टर अउ एसडीएम जिला जेल पहुंच के घटनास्थल के जांच करिन अउ मृतक के साथी बंदी ले पूछताछ करिन। जिला जेल म एक आदिवासी बैगा के आत्महत्या के बाद विपक्ष अब एकर निष्पक्ष जांच कराए के मांग करत हे। ये बंदी पंखे से लटका हुआ पाया गया है। अच्छा। कौन है बंदा सर? इस मृतक का नाम है ज्ञान सिंह उर्फ गिन्नू, पिता का नाम समारू बैगा है। अच्छा। 302 के मामले में जेल में निरुद्ध था। सर, जांच भी किया जा रहा है, क्या तथ्य सामने आ रहे हैं? अभी आवश्यक प्रक्रिया चल रहे हैं। जी।